अले ज्वजलपा। नमस्कार। कालकुल आपाः हाः थें च्वं। अय्‌जूगुलिं नवाः थन गुलि गुलि नं थन पासापिन्सं नवानादिल। उलि बांलाक ध्वाथुइके ताये मल, बांलाक स्पष्ट मजू। अय्‌जूगुलिं थ्व सभा जुइगु बखतय् कम से कम छुं बच्चा नवाइम्हय्‌सित नं आनन्द जुइगु, सान्त्वना जूसां ज्यू। कालकुल कालकुल मस्त ला मखु नि झी हला। अय्‌जूगुलिं विशेष अनुरोध, पलख शान्त जुयाः बियादिसँ। आः थ्व मांभाय् पुचःया थौंया कार्यक्रम न्हिवं जुयाः दवं मचाः रे उखँ, झी उखँ। न्हिं न्हिं वनाच्वंगु दु, दवं मचाः। अय् धायेबलय् 25 दँ ला क्यंगु ति धुंकल, 25 दँ। अय्‌जूगुलिं गु रजत जयन्ती, सिल्भर जुबिली धकाः गु न्यायेकल, मांभाय् पुचः 25 दँ धायेबलय् उबं चाये मचाय्‌क चाहिँ 25 दँ चाहिँ गल। थ्व उत्सवय् छम्ह चाहिँ गु खः, मांभाषाया निंतिं तसकं दूरदर्शी जुयाः लिपा थ्यंकया बिचाः यानाः कलकत्ता थें न्यागू थासय् च्वनाः गु नेपालय् असम्भव हे मदु। अय्‌जूगुलिं कलकत्ताय् च्वनेमाल। कलकत्ताय् च्वनाः नं नेपाल भाषा व बुद्ध धर्म धकाः पत्रिका पिकयाः नेवाःतय् निंतिं, नेवाः समुदायया निंतिं, बुद्ध धर्मया निंतिं गु तसकं ज्वःमदुगु ज्या याना बिज्यात धर्मादित्य धर्माचार्य। वसपोलया खास नां ला जगतमान वैद्य। धर्मादित्य धर्माचार्य वसपोलया सम्मानार्थ, मानार्थ पदवी बियातःगु, छुं संस्थां बियातःगु। अय्‌जूगुलिं थौं वय्‌कःया नं छगू सम्झना कथं, वय्‌कःया सम्झना मांभाय् पुचलं नं ध्वाथः नं थन लिक्कसं ध्वाथः तयेगु ज्या यात। व हे धर्मादित्य धर्माचार्यया थुगु थौं 116 दँ बुदिं नं न्ह्याकाच्वन। वय्‌कः दिवंगत जुइ धुंकूसां वय्‌कःयात स्मरण यानाः वसपोलया प्रतिसं न्हापा, झीसं न्हापायापिन्सं गुलि ज्या यानावन, उइत लुमंकाः उकिपाखें प्रेरणा कयाः झी हानं न्ह्याः वनेमाःगु। थ्व इलय् मांभाय् पुचलं नं थुगु थीथी कथं छु छु विषयलय् गु कथं चाहिँ ज्या यायेमाःगु खः, व छिकपिन्त यानाः क्यने धुंकल। सम्मानया कार्यक्रम नं जुल, हनया कार्यक्रम नं जुल। थ्व तसकं बांलाःगु ज्या थःगु थासय् दु, उकी छुं क्वंखिनेगु ज्या मदु। थुलि धाये कि मांभाय् पुचलं नं न्हियान्हिथं उन्नति यानाः झीगु भाषा, झीगु साहित्य, झीगु संस्कृति, विशेष यानाः मचातय्‌गु कार्यक्रम न्ह्याकेगुलिइ मांभाय्‌यात विशेष जोड बियाः ज्या यानावने फयेमा धकाः थ्व झीगु शुभकामना भिन्तुना। पासापिन्सं यक्व खँ कने धुंकूगु जूगुलिं मांभाय् पुचःयापाखें नं यक्व खँ वये धुंकूगु जूगुलिं वया खँ कुतुकुलेगु अवश्य आवश्यकता मखना। तर इलं धयाच्वंगु दु कि स्थानीय प्रशासन छगू न्हू कथं झीगु न्ह्यःने वयाच्वंगु दु। यलया सन्दर्भ जूगु जूगुलिं, यलय् च्वनाः खँ ल्हानाच्वंगु जूगुलिं, यलय् नं, यलया नगरपालिका नं महानगरपालिका जूगु दु। उ महानगरपालिकाय् नं छम्ह चाहिँ थज्याःम्ह चाहिँ भाषाप्रेमी, संस्कृति प्रेमीम्ह मेयरया नेतृत्वय् झीसं ललितपुर महानगरपालिकाया चाहिँ ज्याझ्वः न्ह्याकेत्यंगु दु। वय्‌कलं थाय्‌थासय् न्ववाना नं च्वंगु दु, धया नं च्वंगु दु। आः जिं फुचाः तक ग्वाहालि याये धकाः ब्यूगु खँ। अय्‌जूगुलिं झीसं विश्वास याये, आः न्हू प्रशासनय्, स्थानीय प्रशासनय् न्हू अधिकार कयाः वःपिं स्थानीय व्यक्तित, स्थानीय नेतृत्वं कम से कम थ्व नेवाःतय्गु पाखें व थ्व स्वनिगलय् बागमती सभ्यतायात ब्वलंकल, बागमती सभ्यता ल्यूल्यू बागमती संस्कृतियात ब्वलंकल। व सकसिनं मानय् याना वयाच्वंगु खँ खः। अय्‌जूगुलिं थ्व गुलि नं राणा टाइमय्, राणातय्गु शासनकालय् गुलि नं थ्वं दुःख सिल, गुलि नं पित त्यलेगु यात, थुकी ला व बखतय् ला क्रान्ति धइगु शब्द प्रयोग जक याःम्हय्‌सित 18 ला जेलय् तःगु सिद्धिचरणयात। क्रान्ति बिना थन दइ मखु सुख शान्ति धकाः। व छगू कविता, वर्षाया कविता छगू नेवाः भाषां च्वःगुलिं व छगू उकी क्रान्ति छगू शब्द लाःगु दु। क्रान्ति बिना थन दइ मखु सुख शान्ति धकाः। उकी हे 18 ला जेलय् तयेगु सजाँय बिल। सर्भे काल दक्व दिक्व हे अज्वः जमाना वने धुंकल। अन 2007 सालय् क्रान्ति जुयाः प्रजातन्त्र वल। प्रजातन्त्र वसेंलि आः थुलि न्ववायेगु, संगठन यायेगु, मांभाय् पुचः जक मखु, यतिं याःगु संगठन दय्‌केगु अधिकार दत, फुक्क दत, तमाम दत, फुक्क दत का। दयाः नं इलय् ब्यलय् थ्व भाषाय् थज्याःगु किसिमं चाहिँ मार वल कि 2022 सालय् उ ईएम तत्कालीन महेन्द्र, वं प्रत्यक्ष शासनय् थःगु ल्हातिइ लाय्‌साथं 2022 सालय्, व 2007 सालय् विराटनगरंनिसें आः नेवाः भाषां चाहिँ खबर समाचार न्यनादिसँ धकाः धयाः नेपाली नाप नापं तुं नेवाः भाषां नं चाहिँ क्रान्तिया सः त्वःताः क्रान्ति बुति कयाः व भाषा विराटनगरं चाहिँ सिंहदरबार वल, सिंहदरबारय् नं सुथय् बहनी नेवाः भाय् मेगु छुं मयाःसां नेवाः भाषां समाचार चाहिँ बियाच्वंगु सकसिनं खंगु, स्यूगु, न्यनाच्वंगु खँ खः। अनं लिपा जीवन दबू न्हय्‌निसे कःसां जीवन दबूया कार्यक्रम नं बियाच्वन। तर 2022 सालय् न्हू दक्षिण साथय् नेवाः भाय्‌त सुनां हे मसीक, सुनानं अथे जुइ ताये मताय्‌क व महेन्द्रया टाइमय् वं पूयात देशय् लगभग 27 सालय्, 2027 सालय् उकी वया लबः कयाः 2022 सालय् वयाः रेडियो नेपालं नेवाः भाय्‌त नं लिकल, जीवन दबूया कार्यक्रम नं लिकल। अनंनिसें झीगु संघर्ष हानं चाहिँ का थ्व भाषाया आन्दोलन सुरु जू, थौं तकं न्ह्याना वयाच्वंगु। थौं तकं तंगु मखु नि थ्व। छिकपिन्सं स्वयेबलय् आः ला छुं मन्त धकाः धाःसा अथे मखु। छाय्‌धाःसा 2022 सालय् वं जबरजस्ती हे चाहिँ का सुनां मसीक चाहिँ नेवाः भाय्‌त लिकल, लिकाये साथय् सारा नेवाःतय्‌त ओहो, भाय् मरुथाय् देश गजः वःगु। थःगु भाय् मातृभाषाय् ल्हायेगु मरु, थःगु मातृभाषाय् हे अज्याःगु बेइज्जत, थःगु मातृभाषाय् हे अज्याःगु क्वह्यंकूगु टाइमय् नेवाःतय्‌गु चाहिँ हृदय, नेवाःतय्‌गु नुगः गजः गथे जुल ले, सकसिनं झीसं वाः चाय्‌कू हला। अन चाहिँ 47 सालय्, 46 सालय् हानं जनआन्दोलन जुल। जनआन्दोलन जुसेंलि गु व प्रजातन्त्रया गु परिपाटी खः, वइत पुनर्जागरण जुल, हानं प्रजातन्त्र पुनर्स्थापना जुल। प्रजातन्त्र पुनर्स्थापना जुसेंलि 2047 सालय् हानं न्हू संविधान दय्‌कल। 47 सालय्, आःया संविधान मखु, 2047 सालय् संविधान दय्‌कल। संविधान दय्‌कुसेंलि नेवाः भाय्‌त जक मखु, नेपालय् च्वंगु गुलि नं मातृभाषात दु, जाति जनजातितय्‌गु व फुक्क राष्ट्रभाषा धकाः घोषणा यात। सकसितं नं उलियानिं अधिकार बिल, थःगु शिक्षा संस्कृतिया निंतिं अधिकार बिल। उ किसिमं वया। आः ला बांलाक जुइ, ज्या जुइ धकाः हानं झीसं अज्याःगु किसिमं विश्वास याना, तर खँ अथे मजू। मनूतय्‌सं छथ्वः मनूतय्‌सं स्वयेत धाःसा नि, आः नेवाः भाय् जक मखु, अथें तुं मैथिली भाय्, अथें तुं अवधी भाय्, छु छु गुलि नं भाय् दु। थ्व भाय्‌यात फुक्क चाहिँ थाय् बिल धाःसा नेपाली भाषायात लिथु हयेगु थें जुइ। नेपाली भाषा ला तसकं बांमलाइ। उइत तःधं बांमलाः प्रभाव लाइ धकाः अज्याःगु त्वःमदु त्वःतयाः सर्वोच्च रिट तल, सर्वोच्च अदालतय् मुद्दा चले जुल। मुद्दा चले जूबखतय् आपाःसिनं बिचाः याःगु कि आः संविधानय् राष्ट्रभाषा धाये धुंकल, राष्ट्रभाषाय् थःगु अधिकार, शिक्षा, संस्कृति, थुपिं अधिकार जक बी धुंकल धाःसा नि, आः व रिट तःसां सर्वोच्चं ला फुके फइ मखु झीत। झीगु हे पक्षय्, नेवाःतय् पक्षय्, नगरपालिकाया पक्षय्, जीबीसीया पाखें वं मुद्दा छिने धकाः धाःगु, व मजू। अःखः च्वयेगु का, नेवाःतय्त नं फुकल, मैथिलतय्त नं फुकल। हानं भाय् ल्हाये मन्त। 47 सालय् संविधानं उलिमछि अधिकार ब्यू, बियाः नं च्वयाः छुं ज्यालय् मजुल। अथे जूगु तुं। आः नं संविधानं यक्व यक्व अधिकार बियातःगु दु, आः न्हू संविधानं। संविधानं फुक्क अधिकार बियातःगु दु, बियातःसां छु याये? व संविधान बमोजिम कार्यान्वित यायेत, अपरेसन यायेत उइत चाहिँ गुलि माःगु आर्थिक सहायता माल। आफुनं चाहिँ ऐन कानुन गुगु सुविधा माल, व मबिल धाःसा ला हानं व संविधानय् जक दइ, संविधानय् भोग याये खनी मखु। अय्‌जूगुलिं झी सतर्क जुइमाःगु काल थ्व। थ्व परिप्रेक्ष्यय् थ्व लिधंसाय् आः गुगु दु संविधान, व संविधान अन्तर्गत थ्व प्रशासन चाहिँ वयाच्वंगु दु। व प्रशासनं गथे यानाः ज्या याइ, गुलि याइ, गुकथं जू वनी, थ्व स्वयेगु। तर झी आपाः आशावादी, झीके पूरा विश्वास दु। फुक्क थासय् येँय् नं मेयर नेवाः वःगु दु, यलय् नं वःगु दु, अथें तुं मेमेगु थासय् नं गन गन नेवाःतय् बाहुल्य दु, अन नं वःगु दु, दु, दु। नेवाः भाय्‌त अथे क्वत्यली नं मखु, नेवाः भाय्‌त सुविधा बी, नेवाः भाय्‌त थकाइ, खास यानाः थ्व इलय् थ्व भाषायात जागरण यायेगु निंतिं मस्तय् साहित्य मदय्‌कं झी थाहां वइ मखु। आः महाकाव्य च्वयाः, खण्डकाव्य च्वयाः, ततःधंगु उपन्यास च्वयाः भाषा थाहां नं वइ, भाषाया निंतिं गौरव जुइ, तर भाषा ल्हाइगु, भाषायात चाहिँ बोलचाल भाषाय् व ल्हायेगु परम्परा खः, व चाहिँ न्हनावनी, न्हना जक वनीबलय् महाकाव्य जक ब्वनीम्ह सु, ब्वंकीम्ह सु, ब्वनीम्ह सु हे व अवस्था लाः वइ। अय्‌जूगुलिं मचातय्‌गु निंतिं तःधंगु चाहिँ व समस्या धइगु थौंकन्हय् मस्तय्‌गु निंतिं। त मस्तय्‌गु दोष मखु, मांबौपिनिगु नं दोष मखु, सुयागु दोष का? प्रशासनया दोष, शिक्षा नीतिया दोष, सरकारया शिक्षा नीतिया दोष, फुक्क दोष इमित बीमाः। छाय् बाध्यता बस चाहिँ मस्तय्‌त चाहिँ नेपाली भाय् ब्वंकाच्वन, नेपाली भाय् ब्वंकीथाय् छु नर्सरी छ्वयाच्वन, किन्डरगार्टन छ्वयाच्वन, मस्तय्‌त छु दोष? मांबौपिं छु याये? व मस्वःसा चाहिँ इपिं नेपाली भाषाय् कम्पिटिसन याये फइ मखु, जुइ हे फइ मखु, अलग्ग नेवाःतय् पहः वय्‌काः जक च्वनाः मैला अय्‌जुया बाध्यता व जुल। अय्‌जूगुलिं आः धइगु चाहिँ मस्तय्‌गु निंतिं, मचा साहित्यया निंतिं यायेमाः। अय्‌जुयाः जिं थ्व मांभाय् पुचःयात बारम्बार छ्वयादिया चाहिँ कम से कम मेमेगु चाहिँ एकेडेमी नं दय्‌कूगु दु। थासय् चाहिँ ततःधंगु नेवाः देय् दबू नं दु, फुक्क फुक्क नेवाःतय्‌गु संघ संस्था ला फुक्क यक्व दु। दःसां इमिसं मस्तय्‌गु निंतिं उलि मयाः। थ्व मांभाय् पुचलं नं मस्तय्‌गु निंतिं कयाः याना वयाच्वंगु जूगुलिं मस्तय्‌गु निंतिं व न्ह्याथें जूसां नं व छगू नमुना कथं छगू क्रान्तिकारी पलाः छिनाः मस्तय्‌गु निंतिं याये माल धकाः धइगु इलय् ब्यलय् नं यक्व यक्व धया वयाच्वना का। तर वय्‌कःपिन्त कुंखिनागु ला मखु, कमजोरी ला धायेमाः नि। वय्‌कःपिन्त कमजोरी चाहिँ व। थुलि तक वय्‌कःपिन्त चान्स बिया कि नेवाः एफएम धकाः धइगु कल्पना यानाः नेवाः एफएमय् थौं उलि पोजिसनय् तयाः तये धुंकाः, कम से कम मस्तय्‌त हयाः व नेवाः एफएमय् जक छगू प्रोग्राम चले यानाब्यु। ध्यबा म्वाः, ध्यबा काये म्वाः, छुं याये म्वाः, मस्तय्‌त बरु प्रेरणा बी, प्रोत्साहन बी, जिमिसं बी। थ्व कार्यक्रम छगू जक या धकाः धया। तर वय्‌कःपिन्सं गुलि कमजोरी, थज्याःगु किसिमं कमजोरी जुल कि व मांभाय् पुचलं मेमेगु ज्या यात, तर मस्तय्‌गु निंतिं गुगु उद्देश्यं मांभाय् पुचः खः, व चाहिँ व ज्या मजू। अय्‌जूगुलिं जिगु विशेष अनुरोध, आः ला कम से कम थ्व मांभाय् पुचलं मेमेगु ज्या याये थःगु दु, याना याये मते धइगु मखु, तर मस्तय्‌गु निंतिं चाहिँ व कम से कम वर्णमाला छगू ला पिकयाब्यु। सकसितं नं ब्वनेमाःगु मदय्‌कं मगाः। तर व चाहिँ व मजू। कम से कम मस्तय्‌गु चाहिँ व म्ये जक कयाः संकलन यानाः मस्तय्‌गु म्ये जक यानाः इमित थकायेगु ज्या व नं मजू। छुं हे मजू। अज्याःगु मजू। छाय् उकी ज्या याइपिं मनूत म्यान पावर कम, ज्या याइपिन्सं ई बीपिं मनूत कम जुल, अय्‌जुल धकाः धाइ। खः नं खः, आः कमय् नं याः वनी होला, व मांभाय् पुचः धकाः हाजक हालाः नं जुइ खँ मखुत। तर अथे जूसां नं संस्थाया इज्जत धकाः धइगु छगू चिधंगु ज्या यानाः नं तःधं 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 क्रान्तिया ज्या याये फु। अय्‌जूगुलिं थौंया जिगु थ्व वय्‌कःपिन्त इनाप दु कि कम से कम थ्व मांभाय् पुचलं छिकपिन्सं थ्व मेमेपिन्सं खण्डकाव्य, महाकाव्य खँ मखु कि, मस्तय् निंतिं कम से कम मदय्कं मगाःगु बेसिक आधारगु फन्डामेन्टल चिजत, चिजत किताब पिकाये। व किताब पिकयाः चाहिँ व छुं स्यनीगु ला मखु नि। किताब पिकाः, किताब मिल ला धाःसा ला 25% लबः दु, लबः पिकाये ज्यू, डिस्काउन्ट बियाः नं लबः पिकाये ज्यू। थ्व आधारय्, थ्व पृष्ठभूमि लोक साहित्य परिषद वय्कःपिन्त 1 लाखया पुरस्कार नं बी, सिरपाः नं बिया। अय्‌जूगुलिं आशा याये, छिकपिन्सं गुलि नं ज्या यात, उकी मस्तय्‌त चाहिँ केन्द्रीभूत याये। जिमिगु बिचाः छु धाःसा छिकपिन्सं यात धाःसा छिकपिन्त ग्वाहालि यायेगु, हरेक किसिमं धयाः यायेगु, जिमिसं यायेगु चिज दु। छु यायेमाल, गय् यायेमाल। तर छिकपिनिगु व नीति हे मिले मजू कि मस्तय् निंतिं धाःसा धायेगु, न्हाचः चाहिँ व अध्यक्षं धायेधुंकल यक्व, तर ज्यां चाहिँ व मस्तय् निंतिं छु ज्या याना छिकपिन्सं, मुख्य खँ व। न्हापा लिपा ला ज्या याःगु, व हे ज्या त्वःतल, अथे याये मज्यू धकाः धया। उकिं नियमित रूपं थ्व छिकपिन्त कुंखिनागु मखु, हतोत्साह यायेगु मखु, प्रेरणा बीगु निंतिं लँ क्यनाः छिकपिन्सं ट्र्याकय् वये धुंकूगु चिज, ट्र्याकं पिने वनाः ज्या यायेगु मखु कि, ट्र्याकय् च्वनाः छिकपिन्सं न्ह्याकल धाःसा दक्व तःधंगु थौंया निंतिं झी नेवाः मस्तय् निंतिं साहित्य तसकं आवश्यक। व साहित्य खुचाःगु छिकपिन्सं यानादिसँ, अले ग्वाहालि बी अथें वइ। धन्यवाद, सुभाय्।